वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारं वन्दे वाणी विनायकम्। कृपा इतना ना करना प्रभु जी, सर चढ़ जाऊं बन के फूल। दया इतने कर दे स्वामी, सदा रहूं चरणों के धूल। सुरपति नरपति नागपति, ज्ञालीपति सुखधाम। उमापति कैलाशपति, पशुपति तुम्हें ही प्रणाम। सियावर रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के पवित्र धराधाम म बसे आदर्श ग्राम गोबरा के मोर जम्मो देवी शक्ति स्वरूपा माता बहिनी मन, देव समान जवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरइया विचार क्रांति करइया, सबला सन्मार्ग के नवा दिशा देवइया, नवा चेतना बतइया इहाँ के जम्मो सियान मन ला, सीताराम तुल्य मोर छोटे छोटे भाई बहिनी मन ला, मुरली मनोहर मानस मंडली, ग्राम चिंगरौद, जिला महासमुंद के डहर ले हाथ जोड़ के सादर प्रणाम हे। अइसे तो आप मन के गांव में बहुत बड़े बड़े मानस मंडली आथे, है ना? बहुत बड़े बड़े ज्ञान निर्णायक गण संचालक महोदय भैया मन हे, तौन जम्मो झन सकलाए हवे। हमू मन आगे हन चिंगरौद ले, छह झन नालायक गंवार मन ह, अउ ये ज्ञान मंच म बइठे हन, है ना? ये गंवार मन से कोई भी गंवारी शब्द निकलही दाई, तेला आप मन अपन छोटे बच्चा समझ के सादर क्षमा करिहा। सती अनुसुईया जइसे मोर दीदी हो, माता कौशल्या जइसे मोर दाई हो, अटल प्रतिज्ञा भीष्म पितामह जइसे मोर बबा हो, राजा दशरथ जइसे मोर पिताश्री हो, श्रवण कुमार जइसे मोर भाई हो, अउ अंधरी जइसे मोर डोकरी दाई हो, आप मन ला मुरली मनोहर मानस मंडली की ओर से कोटि कोटि बार प्रणाम सादर समर्पित हे। तो चलो आओ, कार्यक्रम के शुरुआत के पहिली कोई भी इष्ट देवी देवता ला बुलाए जाथे, पूजा अर्चना स्तुति वंदना करे जाथे। तो आवो सबले पहिली भूत भंवर भोलेनाथ जी के बेटा गजानन स्वामी के चरण कमल में अपन मन ला समर्पित करन। बोले गजानन स्वामी की जय। ॐ गजाननं भूतगणादिसेवितम्। कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। तोरे बिन तन अधूरा हे, तोरे बिन तन अधूरा हे, बन के छोटे रूप हमा जा, स्वामी छोटे रूप हमा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हृदय म मोर समा जा। श्रद्धा नइ हे मोर करा, बइठे हँव हबो मझधार में। कभू नहीं जानिस दान पूजा, फंसे हंव माया बाजार में। श्रद्धा नहीं हे मोर करा, बइठे हबो मझधार में। कभू नहीं जानिस दान पूजा, फंसे हंव माया बाजार में। तोरे भरोसा धीरज बांधे हवं। तोरे भरोसा धीरज बांधे हवं। मोरी बिनती सुन गन राजा, मोरी बिनती सुन गन राजा। हे मोर गजानंद आजा, आके हिरदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हिरदय म मोर समा जा। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन तोर चरण गुण गाथे। शरण अवइया के कमी नहीं, तोर दरस सब पाथे। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन तोर चरण गुण गाथे। शरण अवइया के कमी नहीं, तोर दरस सब पाथे। तोर पिताजी शंकर आथे। तोर पिताजी शंकर आथे। आके बिगड़ी मोरी बना जा, स्वामी बिगड़ी मोरी बना जा। हे मोर गजानंद आजा, आके हिरदय म मोर समा जा। हे मोर गजानंद आजा, आके हिरदय म मोर समा जा। आजा जी मोर गजानंद, आजा जी मोर गजानंद, आजा जी मोर गजानंद, आजा जी मोर गजानंद। लगे हे भक्ति के इहाँ सभा, आके सबो के लाज बचा। लगे हे भक्ति के इहाँ सभा, आके सबो के लाज बचा। आजा जी मोर गजानंद, आजा जी मोर गजानंद, आजा जी मोर गजानंद, आजा जी मोर गजानंद। लगे हे भक्ति के इहाँ सभा, आके सबो के लाज बचा। लगे हे भक्ति के इहाँ सभा, आके सबो के लाज बचा। आजा जी मोर गजानंद, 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 आजा जी मोर गजानंद। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मम देव सर्वकार्येषु सर्वदा। अतुलित बलधामं हेम शैलाभदेहं दनुजवन कृशानूनां ज्ञानीनां अग्रगण्यं। सकल गुण निधानं वानराणामधीशं। रघुपति प्रिय भक्तं वात जातं नमामि। पवन तनय संकट हरण मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, बोलो बजरंग बली की जय, जय जय श्री राम। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे पावन ग्राम गोबरा, मानस गान प्रतियोगिता के तृतीय दिवस में उपस्थित आदरणीय संचालक महोदय जी, परम सम्माननीय निर्णायक महोदय जी मन ला, अउ गोबरा के जम्मो दाई दीदी, भाई बहिनी, लइका सियान, सबो झन ला मुरली मनोहर मानस परिवार चिंगरौद जिला महासमुंद के तरफ से सादर नमन हे, प्रणाम हे, स्वीकार करव। संध्याकालीन बेला में आप मन ह राम कथा श्रवण करे बर सकलाए हव भैया हो। वास्तव में जहां भी राम कथा होथे, भगवत कथा होथे, सत्संग होथे, वो जगह हे तौन तीरथ बन जथे, वो जगह हे तौन पावन बन जथे। बाबा तुलसीदास बड़ा ही सुंदर एक चौपाई लिखथे राम कथा के बारे में कि कथा रामायण की जहां होई, अउ सो घर गृह मति जानै कोई। जे घर में, जे गांव में राम कथा होथे दाई हो, वो जगह ला साधारण नहीं समझना हे, लेकिन हम साधारण समझ लेथन। का होवत हे? रामायण तो होवत गा। बाबा जी लिखथे, तुलसी जी लिखथे कि सो घर तीर्थ रूप सम भासै, अउ जहां गए सब पातक नासै। जे घर में, जे गांव में राम कथा होथे, वो जगह हे तौन तीरथ बन जथे दाई हो। अउ वहां जाए से जतेक भी पाप हे, जतेक भी दुख पीड़ा हवय, वो सबो हे तौन बिसर जथे, नष्ट हो जथे। हमर देश में बहुत सारे तीर्थ स्थान हवय, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, चारों दिशा में चले जाओ, जियत भर ले तीर्थ स्थान के दर्शन नहीं कर सकन। हमर देश में पावन नदिया बहुत हवय, सबो जगह जाके डुबकी नहीं लगा सकन। ओकरे सेती ए गांव के भैया मन हे, दीदी मन हे, सियान मन, सब मिलके सत्संग रखे हवय, ताकि ओ तीरथ में नहीं जा सकन, ओ नदिया में स्नान नहीं कर सकन, तो हमर गांव में सत्संग रूपी तीरथ बना के, सत्संग रूपी नदिया ला ला के हम यहाँ डुबकी लगा सकथन। तो आओ, आप हम सब मिलके ये मानस गंगा में डुबकी लगाथन अउ अपन तन मन धन ला तौन पावन बनाथन। लखन सिया रामचंद्र की जय। एक बात अउ हे दाई हो, भगवान के कथा जहां होथे ना, वहां आबे ना, तो शरीर के जम्मो दुख पीरा हे, रोग हे, शोक हे, व्यथा हे, तौन दूर हो जाथे। जय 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 श्री राम कथा, अउ दुख शोक संताप हरे और हरे व्यथा, जय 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 श्री राम कथा। 100% गारंटी। जेकर जेकर कहीं पिरावत होही ना शरीर के, बराबर कथा सुनो, मन लगा के भाई, श्रद्धा से, मन लगा के श्रद्धा से यदि भगवत कथा सुने जाए, तो हमर शरीर के पीड़ा भैया, हमर शरीर के रोग, हमर शरीर के दुख, हमर शरीर के व्यथा दूर होथे। ये संत मन के कहना हे। आओ, इही भाव ला लेके राम कथा श्रवण करथन। सुंदरकांड, बाबा जी सुंदरकांड लिखे हवय, सुंदर सुंदर बात होय हवय, सुंदर सुंदर घटना होय हवय, हनुमान जी के पावन चरित्र के बखान होय हवय। ओकर सेती बाबा जी हे तौन सुंदरकांड रचिस। सुंदरकांड, सुंद नामक पर्वत में अशोक वाटिका बसे हवे, जिहां जगत के जननी जगदम्बा सीता जी विराजमान हवे। ओकर सेती एकर नाम ला भी सुंदरकांड रखे गिस। कथा प्रसंग कहत का हे, तात चरण गहि मांगउ राखउ मोर दुलार, अउ सीता देउ राम कहु अहित न होई तुम्हार। रावण ला 14 व्यक्ति हे तौन 17 बेर समझाए हे। हमन कई बेर बात आथे तब नइ कथन, अरे तोला कतेक समझांव, 17 बेर समझांव का, 17 बेर? इही बात हरे, 17 बेर ह। कहे लागथे, के बेर समझांव तोला रे, 17 बेर समझांव का? ते रावण ला 17 बेर समझाए हे दाई हो। दाई समझाइस, भाई समझाइस, बेटा समझाइस, दादा समझाइस, नाना समझाइस, मामा समझाइस, मंत्री समझाइस, कोन नइ समझाइस होही? अब मंदोदरी, कोन हरे मंदोदरी? रावण के धर्म पत्नी। पांच झन हरे दाई हो, जे मन ह ना शादीशुदा विवाहित होए के बाद भी, बेटा बहू आए के बाद भी, ओ मन ह पंच कन्या में गिनती हो जाथे। अउ पंच कन्या में एक मंदोदरी भी आथे, वो ह रावण के तौन धर्म पत्नी हरे। पंच कन्या में गिनती आथे गौतम ऋषि के पत्नी अहिल्या, पांडव के पत्नी द्रौपदी, बाली के पत्नी तारा अउ पांडु के पत्नी कुंती अउ रावण के पत्नी मंदोदरी। ये पांच झन पंच कन्या में आथे। यदि बिहना बिहना ले कोनो एकर स्मरण कर ले पांचों झन के, तो भैया सारे पाप ह धुल जाथे, ये संत मन के कहना हावे। अउ ये मन आज भी विवाहित होते हुए भी श्रेष्ठ माने गे हावय। कन्या मन के हमेशा पूजन करथन दाई हो। नवरात्रि के समय कन्या मन ला बुलाथन अउ कन्या मन ला देवी के स्वरूप मान के ओकर पूजा करथन। उसने ये पांचों हे तौन देवी स्वरूपा हरे। लखन सिया रामचंद्र की जय। त हम हा ज्ञानी ला समझा सकथन भैया हो। ज्ञानी मतलब जानने वाला, जेकर करा ज्ञान हवय, ओला समझा सकथन। अज्ञानी, जे नइ जाने, कुछ मंद बुद्धि हे, ऐसे हम समझ सकथन, ओला जाके हम समझा सकथन, सही रास्ता में ला सकथन। लेकिन अभिमानी ला हम नइ समझा सकन भैया हो। अभिमान में तीन गए, धन वैभव और वंश, ना मानो तो देख लो रावण कौरव कंस, रावण कौरव कंस। अभिमान में काय काय गिस? धन ह जाथे, वैभव चले जाथे, अउ वंश के नाश हो जाथे दाई हो। रावण ला देखो, ओकर कुछ नइ बाचिस, वंश पूरा गए। कंस ला देखो, कुछ नइ बाचिस, वंश गए। अउ कोन ला देखो? दुर्योधन, कौरव वंश, कौरव वंश के कुछ नइ बाचिस, 100 झन रिहिस भाई, सबो चौपट मर गए। मतलब जे हा नारी के साथ में अन्याय करही या नारी ला सताही, ओ ह तो भैया ओकर वंश के नाश हो जाथे। रावण भी जगत के जननी जगदम्बा सीता ला हरण करके लाने हे। कतको झन समझावत हे, नइ समझत हावय। जहां मैं आगे ना, ओला नइ समझा सकस। काबर? बकरी हा में में करथे, सुने हो नहीं? बोकरा मन हा, मैना जो मैना कहती है, वह सबके मन को भाती है, बकरी जो में में करती है, वह गले छुरी फिराती है। ओ मन में, ओकर घेंच में ना छुरी चाकू चलथे, मैं कहने वाला। तो अहम, अहम के मतलब होथे मैं। तो रावण में भी अहम रहय, मैं। तो भैया, ये मैं वाला ला कोनो समझा, सीधा ओकर ऊपर वो छुरी अच्छा समझा सकथे, तलवार ही ओला समझा सकथे। तो तात चरण गहि मांगव राखव मोर दुलार, अउ सीता देउ राम कहु अहित न होय तुम्हार। आज रावण के भैया दोनों गोड़ ला धरे हवे, पाँव ला धरे हे। विभीषण महाराज पुकार करत हे भैया, एक बार, एक बार मोर बात ला मान जा भैया कहे। जगत के जननी सीता जी ला तैं हरण करके लाने हस, ओला वापस कर दे, उही में हमर कुल हे, बच सकथे, लेकिन हमर ये कुल के नाश होय ला अउ कोई नहीं बचा सके। बचाने वाला एक परमात्मा राम के जो धर्म पत्नी हावे सीता जी हे, उही हमला बचा सकथे। तो कृपा करके वापस कर दो महाराज। ऐसे कह के भैया आज महाराज विभीषण रावण ला तो समझावत हे। लखन सिया रामचंद्र की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। ज्ञान के बिना ध्यान न होवे, लगन बिना न काम, प्रेमी बिना भक्ति न होवे, भक्ति बिना हे राम। देह के बिना कर्म न होवे, कर्म के बिना पूजा, पूजा के बिना फले फूले ना, लाख जतन करे दूजा। ज्ञान के बिना ध्यान न होवय, लगन बिना काम, प्रेम बिना भक्ति न होवय, भक्ति बिना हे राम। आप मन कर ज्ञान बुद्धि जादा हे दाई हो, तेकर सेती खाल्हे म बइठे हो, है ना? हमर मन कर ज्ञान बुद्धि कम हे, तेकर सेती ऊपर में टंगा। आप मन दुकान में जाके देखथव, दुकानदार हे तउन कोई भी सामान ल तौलथे, जेती के भार जादा रथे, वो नीचे डहन रथे, अउ जेती के भार ह कम रथे, ऊपर डहन टंगाए रथे। वइसने प्रकार के आप मन कर ज्ञान बुद्धि जादा हे, तेकर सेती खाल्हे म बइठे हो। हमर मन कर ज्ञान बुद्धि कम हे, तेकर सेती ऊपर में टंगा हन। बड़ा आनंद लगत हे गा। आज गोधूली बेरा में अतका झन बइठे हो, बड़ा भाग्यशाली हो। जउन आजकल काकरो कोनो सुनइया नइ हे भइया, है ना? घर वाला ला घरवाली घलो नइ सुने गा, लेकिन आज माता बहिनी मन सब सुनत बइठे हे। धन्य हे भइया हमरो भाग ला, है ना? बड़ा अच्छा लगत हे। तो चलो जोरदार ताली हो जाए एक बार। बोल सियावर रामचंद्र की। मजा नइ आइस एक बेर अउ। राजा हे तिहाँ दानी नइ हे तो का काम के, बाग हे तिहाँ फुलवारी नइ हे तो का काम के, सुहागन के कान मा बाली नइ हे तो का काम के, अउ राम नाम के जगह मा जय जयकार रूपी ताली नइ हे तो का काम के। बोल सियावर रामचंद्र की जय। नीम के छाँव जइसे मैं छाँव नहीं देखा, महतारी हो, नीम के छाँव जइसे मैं छाँव नहीं देखा, केवट के नाव जइसे मैं नाव नहीं देखा। छत्तीसगढ़ में कतको गांव घूमा हूँ, लेकिन मैं ये गोबरा जइसे गांव मैं कहीं नहीं देखा, गोबरा जइसे गांव मैं कहीं नहीं देखा। जगमग जगमग दिया जले, जगमग जगमग दिया जले, पावन ग्राम गोबरा के डेरौठी मा। जगमग जगमग दिया जले, पावन ग्राम गोबरा के डेरौठी मा। माँ लक्ष्मी के कृपा बरसे, अन धन भरे तुँहर कोठी मा, अन धन भरे तुँहर कोठी मा। बोल सियावर रामचंद्र की जय। धन्य हे ये गांव के नर अउ नारी, तुँहर का गुन ल गावँव दाई हो, मोर बर दया करे भारी। माता पिता बहिनी भइया के बार बार बिनती करत हँव, एक बार ल कोन कहय रे भाई, हजार बार पाँव परत हँव। छोटे छोटे लइका मन के करत हँव प्रणाम, न जाने कनो कृष्ण कनो राम बलराम। सबके आघू म बइठे हँव, पाप के मैं हंडा, फोर के का बतावँव भाई मोर गुन के भंडा। मोर गांव के तरिया म परे हावे कीरा, धोखा म पर के मोला झन समझहू हीरा। चिंगरौद के तरिया म भैंसा बरोबर बोजाय रेहेंव, टोंटा भर म बूड़े रेहेंव, चिखला म सनाय रेहेंव। चारों मुड़ा ले घेरे राहय जोंख मन बड़े बड़े, थकहा कस सुरतावत रेहेंव बीच तरिया म खड़े खड़े। चारों मुड़ा ले घेर के मोला चाबे अड़बड़ कीरा, तभो ले पघरावत बइठे रेहेंव, सहे रेहेंव पीरा। फेर का होइस गा? पार में खड़े मोर पिताजी मोला कोहा म फेंक के मारे, तरिया भीतर म अउ खुसर गेंव बूता के डर के मारे। फेर का होइस? वतके बेरा एक झन नंगरिहा उही रस्ता ले आइस, तरिया म बूड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस। कोर्रा के माल ला खा के जोर से अग्या गेंव जी। चिखला ला झटकारत मैं तुंहर गांव डहन भागेंव जी। आके देखेंव तुंहर गांव के तरिया म सबो हंस मन सकलाए हो। सुंदर निर्मल पानी पी के सब दुख पीरा बिसराए हो। मन म सोचे नइ रेहेंव भइया, ए तरिया म एको दिन नइ आए रेहेंव। अतेक सुंदर तरिया ला छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाए रेहेंव। परम पवित्र हंसा भाई हो, महूँ ला राख लो तुंहर संग मा जी। मलमल के धोवा मोला, चिखला हे मोर तन मा जी। परम पवित्र हंसा भाई हो, महूँ ला राख लो तुंहर संग मा। मलमल के धोवा मोला, चिखला हे मोर तन मा। जनम के समय मा मैं महूँ ला पोटार के मैं आए हंव। पाए हंव, फेर पाए हंव, परमहंस के दर्शन ला पाए हंव। गंदा पानी ला पियत रेहेंव, आज पिया दो निर्मल पानी ला। ए तरिया वाला मालिक के सुना दो अमर कहानी ला। ए तरिया वाला मालिक के सुना दो अमर कहानी ला। ए तरिया वाला मालिक कोन हरे भइया? परमात्मा राम हरे। तो चलो परमात्मा राम के भजन मा लीन हो जा। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो भजन करो रे, भजन करो राम के संगी, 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 भजन करो रे। चलो भजन करो रे, राम जी के कथा सुहानी हे, राम जी के कथा सुहानी हे। चलो भजन करो रे, राम जी के कथा सुहानी हे, राम जी के कथा सुहानी हे। सुख दुख के संग देवैया संगवारी, संगवारी। सुख दुख के संग देवैया संगवारी, संगवारी। तुहरी अंगना की डार मा फूल गे फुलवारी। काबर काकरो आघू मा हाथ लमाए ल परही। तुहरी अंगना की डार मा फूल गे फुलवारी। काबर काकरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया ए, देवारी के दिया ए, फागुन के पिचकारी, राम जी के कथा सुहानी हे। चलो भजन करो रे, राम जी के कथा सुहानी हे, प्रभु जी के कथा सुहानी हे। भजन करो, भजन करो राम के संगी, भजन करो रे, भजन करो राम के संगी, भजन करो रे, भजन करो राम के संगी, भजन करो रे, भजन करो राम के संगी, भजन करो रे। हमर मन के देखइया, जनम के भूख पियासे। अपन आँखी के आंसू दे दो, राम जी गदगद हाँसे। हमर मन के देखइया, जनम के भूख पियासे। अपनी आँखी के आंसू दे दो, राम जी गदगद हाँसे। तुहर हंडा के बसनी में, तुहर हंडा के बसनी में, सरग के अधिकारी, राम जी के कथा ह सुहानी। चलो भजन करो रे, राम जी के कथा ह सुहानी हे, राम जी के कथा ह सुहानी हे। भजन करो रामा के संगी, भजन करो रे, भजन करो रामा के संगी, भजन करो रे, भजन करो रामा के संगी, भजन करो रे, भजन करो रामा के संगी, भजन करो रे। चलो भजन करो रे, ओ। चलो भजन करो रे, राम जी के कथा सुहानी हे, प्रभु जी के कथा सुहानी हे। सुख दुख के संग देवैया संगवारी, संगवारी। सुख दुख के संग देवैया संगवारी, संगवारी। चलो भजन करो रे, राम जी के कथा सुहानी हे, राम जी के कथा सुहानी हे। भजन बिना जिनगी के नहीं तो होवे पार, भजन बिना जिनगी के नहीं तो होवे पार। कर ले तैं मन मा विचार, हो। कर ले तैं मन मा विचार, नैया अटके हे मझधार। भजन बिना जिनगी के नहीं तो होवे पार, भजन बिना जिनगी के नहीं तो होवे पार। कर ले तैं मन मा विचार, कर ले तैं मन मा विचार, अटके हे नैया मझधार। भजन बिना जिनगी के नहीं तो होवे पार, भजन बिना जिनगी के नहीं तो होवे पार। तैं छोड़ दीवानापन, राम गुण गा ले पागल मन। तैं छोड़ दीवानापन, राम गुण गा ले पागल मन। बड़े मुश्किल मा तन ला तैं पाए, बड़े मुश्किल मा तन ला तैं पाए। माया मोह मा कइसे भुलाए, माया मोह मा कइसे भुलाए। दुनियादारी ल छोड़ के राजा काया के कर ले जतन। दुनियादारी ल छोड़ के भैया काया के कर ले जतन। तैं छोड़ दीवानापन, राम गुण गा ले पागल मन। तैं छोड़ दीवानापन, राम गुण गा ले पागल मन। राम गुण गा ले पागल मन, राम गुण गा ले पागल मन, राम गुण गा ले पागल मन, राम गुण गा ले पागल मन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। बोलो राजा रामचंद्र की जय। हम तो राम कथा सुनइया ला इही कबो, हम रहें या न रहें, हम रहें या न रहें, गर्दिश में तारे रहेंगे जरूर। गर्दिश के मतलब होथे आसमान। हम रहें या ना रहें, गर्दिश में तारे रहेंगे जरूर। राम कथा सुनने वालों को, हे मेरे राम, लंबी उम्र देना जरूर, लंबी उम्र देना जरूर, लंबी उम्र देना जरूर। बोलो राजा रामचंद्र की जय। आज रावण ला सब समझावत हे, पूरा परिवार के लोगन मन। ये हा रामायण ह भैया हमला जीना सिखाथे। काय सिखाथे? रामायण हमला जीना सिखाथे, अउ गीता हमला कइसे मरना हे, वो गीता से सीखे बर लगथे। जीवन के कला हमला रामायण से सीखे बर लगही। जइसे रावण ला समझावत हे, उसने हर घर में कथा होथे। हर घर के किस्सा ए, तोर घर के नी लागे ना मोर घर के नी लागे, सबो घर के किस्सा ए। जे घर में सुनता अउ सलाह हे दाई हो, वो घर में सुख अउ शांति अउ समृद्धि हवय। जे घर में सुनता नहीं हे, वो घर में विपत्ति हवय, दुख हे, कलह हे। जे घर में पति के बात ल पत्नी मानत हे, सास के बात ल बहू मानत हे, माँ बाप के बात ल बेटा अउ बेटी मानत हे, वो घर में सुख अउ संपत्ति हवय। अउ जे घर में नहीं होवत हे, सास के बात ल बहू नहीं मानत हे, पति के बात ल पत्नी नहीं मानत हे, बेटा बेटी मन माँ बाप के बात ल नहीं मानत हे, वो घर में कलेश, दुख अउ विपत्ति हवय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। स्पष्ट लिखे बाबा तुलसीदास। आज यही किस्सा एकर रावण के खातिर एला लिखे हे। कथे सुमति कुमति सब के उर रही। सुमति, अच्छा मति सबो करा हे, खराब मति कुमति सबो करा हे, लेकिन जे बने रस्ता में जो चल गे, सब करा बुद्धि हे दाई हो, है ना, सब करा बुद्धि हे, लेकिन शुद्धि के कमी हावय। बुद्धि सब करा हे, लेकिन शुद्धि के कमी हावय। एकर सेती कई घर में कलेश होवत हावय। तो आज बुध पुराण श्रुत सम्मत बानी, अउ कही भीषण नीति बखानी, अउ सुनत दसानन उठा रिसाई, अउ खल तोहि निकट मित्तु अब आई। बने बात कबे ना, ते ह सत्य बात ह ना, बुरा लगथे। काकरो बात होय, सही बात बोलबे ना, तब बुरा लगथे। आज सही बात ला विभीषण महाराज रावण ला बोलत हे। रावण ह तउन कथे, "अरे मूर्ख, तू मेरा खाता है, मेरा पीता है और मेरा ही विरुद्ध चलता है।" बड़ा ज्ञानी आ गया। काहे ज्ञानी आदमी करा ना ज्यादा जो समझथे अपन आप ल, तेकर करा कुछ नहीं बोल सकस। ओकर क्रोध ला बढ़ाना रथे। मूर्खों को उपदेश देना क्रोध को बढ़ाना है। मूर्ख करा कोनो उपदेश देबे नहीं, तो ओकर गुस्सा अच्छा बढ़ही ओकर। उही भांति रावण करा होथे, मूर्खों को उपदेश देना क्रोध को बढ़ाना है और सर्पों को दूध पिलाना जहर को बढ़ाना है। हमन ह सांप ला दूध पीही कहिके कथन, लेकिन सांप दूध नहीं पिए दाई हो, गलतफहमी मत रहू, नहीं पिए हो। वो दूध ला कोनो ज्यादा पीही ना, वो सांप ह मर जाही। लेकिन हमन दूध पीथे कहिके ओला दूध पियाथन, दूध ओकर आहार नो हे। तो बल्कि ओकर जहर ह बाढ़ जथे सांप के दूध ला पिलाए से। त उही प्रकार के भैया ये रावण करा होवत हे। रावण के क्रोध लाल लाल आँखी करत हे अउ विभीषण के तरफ ला देखत हे, "अरे मूर्ख, यहाँ से चला जा।" अउ सुनत दसानन उठा रिसाई, खल तोहि निकट मृत्यु अब आई। अब तुम्हारा मृत्यु निकट आ गया है, तू यहाँ से चला जा, नहीं तो मेरा इस तलवार से मारा जाएगा। इसने होथे, तेकर सेती मूर्ख आदमी करा ज्यादा ज्ञानी हम कथन नहीं, समझदार कथन, ओकर कर ले भैया नहीं समझत, वहां से हटी जाना ठीक हवय। बोलो राजा रामचंद्र की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। लकड़ी जल कोइला भय, अउ कोइला जल भय राख। मानव तन ऐसे जले, जो राख न आवे काम। लकड़ी जल कोइला भय, कोइला जल भय राख। पापी तन ऐसे जले, जो राख न आवे काम, है ना? लकड़ी हे तौन जल जल के कोइला हो जथे दाई हो। कोइला घलो का चीज के काम आ जथे? लोहा पजाए के। कोइला हे तौन जल के राख बन जथे, ओहू काम आ जथे बर्तन मांजे के। लेकिन हमर ये तन हे तौन, ये मानव तन हे तौन जलथे भैया, तेकर राख घलो नइ आवे काम, है ना? अब अइसन ये सड़हा काया बर अतका मोह, अतका लालच, धिक्कार हे हमर ये मानव जीवन ला, है ना? सोना निकलथे ओला सोना के खदान कथे गा, अउ चांदी निकलथे ओला चांदी के खदान कथे, कोइला निकलथे ओला कोइला के खदान कथे, अउ गंदगी निकलथे ओला गंदगी के खदान कथे। केवल मानव तन हे तौन गंदगी के खदान हे, है ना? नाक डहन ले, मुंह डहन ले, कान डहन ले, यहाँ तक रोम के छिद्र डहन ले घलो पछीना के रूप में, गंदगी के रूप में प्रवाहित होवत हे। लेकिन अइसन सड़हा काया बर अतका मोह करथन, अतका लालच, धिक्कार हे हमर ये मानव जीवन ला। आज वइसने लंका के रावण राजा हे तौन अहंकार में मर गे, है ना? बड़ मूरख हे पापी रावण, माता सीता ल लेगे बर आए हे। माया के मिरगा देखा के रावण, राम लखन ला भरमाए हे। बड़ मूरख हे पापी रावण, माता सीता ला लेगे बर आए हे। माया के मिरगा देखा के रावण, राम लखन ला भरमाए हे। मुड़ म जटा, हाथ म कमंडल, साधु के भेष बनाए हे। भिक्षा मिले मैया कहि के सीता के कुटिया म आए हे। अंदर आजा साधु बाबा कहि के सीता ह बुलावत हे। तीन रेखा ला देख के रावण माता ला भुलवारत हे। जल्दी भिक्षा दे दे बेटी, नहीं तो वापस जावत हंव। डर के मारे कहे सीता, थाली म चावल लावत हंव। डंक मार के माता सीता रेखा ले पार आवत हे। 10 मुड़ी देखा के रावण अपन माता ला लंका ले जावत हे, अपन माता ला लंका ले जावत हे। गोस्वामी जी लिखथे का, जनक सुता जग जननी जानकी, अति सावित्री करु कृपा निधान की। जनक सुता, जनक सुता जग जननी जानकी। जग यानी पूरा संसार के जननी हे, संसार के माता हे, त रावण के माता नो हे का? ओकरो तो माता हे ना। अपन माता ला लेगे बर आहे लंका में, है ना? जइसन प्रकार के गाय हा अपन बछड़ा ला जनमथे, अउ जनमते साथ वो बछड़ा ला हर्रा सर्रा चाँड़थे, है ना? सोचथे कि ये बछड़ा में जतका दुर्गुण हे, मैल हे, एला मैं साफ नइ करहूँ तो कोन साफ करही? ओकरे नाम से वो गाय हे तौन अपन बछड़ा ला साफ करे बर ओला हर्रा सर्रा चाँड़थे। वइसने ढंग के माता सीता सोचिस कि बेटा रावण, तोर जीवन में जतका दुर्गुण हे, दोष हे, एला मैं साफ नइ करहूँ तो कोन साफ करही? चल बेटा, तोर संग म जाहूँ कहि के रावण संग म जाए के तैयारी करत हे। खींच के रथ म बइठार के रावण लंका के ओर ले जावत हे। राम के नारी माता सीता के आँखी ले आंसू बोहावत हे। तलवार देखा के जगत माता ला रथ ले उतारत हे। अशोक झाड़ के छइहां म ले जाके मइया ला बइठारत हे। राम के सुरता करके माता मन म गुनत बइठे रहय। प्रभु बिना मुरझा गे तन हा, आगी कस अंगरा अइठे रहय, आगी कस अंगरा अइठे रहय। अशोक बगीचा म बइठे रहय। माता सीता के आँखी ले आंसू बोहावत रहय, है ना? आजो काल सीता हे गा, लेकिन आज के सीता ओ सीता में बहुत अंतर हे। आज के सीता तो बस नाम के सीता हे, काम के सीता नो हे। नाम हे सीता, घर वाला करे फदीता। तो नामे रहे ल का होही, त रात दिन घर वाला फदीता करत हे। नाम हे शांति, रोजेच करथे क्रांति। हमर गांव में शांति नाम के हवे, वो एक टुकना कचरा ला धरे रही, घुरुवा के जात ले खाली बखानते रथे। काकरो लइका लोग ला देखही तेला बखानही, काकरो गरवा गाय ल देखही तेला बखानही, ओकर बखनई बूता हे। तो नामे रहे ल का होही भइया, वो तो रात दिन ओकर मन में खाली कुटुर काटर जागे हे, है ना? नाम हे राम रतन, रोज खाए मुर्गी मटन। तो ओकर नामे रहे ल का होही, तो रात दिन मुर्गी मटन खात हे। नाम हे पति राम, पेशी रेंगे सुबह शाम। नाम हे दीनदयाल, कुकरी बोकरा करे हलाल। दीनदयाल के काम का हे? दया करना, तो रात दिन कुकरी बोकरा के हलाल करत हे, है ना? आज देखो भइया, हम रामायण में कतका बढ़िया बढ़िया नाम सुनथन अउ पढ़थन, है ना? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता, जइसने इकर नाम हे, इसने इकर काम हे। ये राम के नाम हे, तवन पूरा संसार ला विश्राम देने वाला हे। लक्ष्मण, लक्ष अउ मन दोनों ईश्वर के चरण में हे, वो लक्ष्मण हे। सीता, जो हमेशा शीतल रहे, शांत रहे, ओकरे नाम ही सीता हे। भरत, जेन ह नारी इंद्र ला त्याग करके संसार के भरण पोषण करे हे, ओकरे नाम ही तो भरत हे। शत्रुघ्न, जेन ह शत्रु के विनाश करे हे, ओकरे नाम ही तो शत्रुघ्न हे। रावण, जेकर जीवन में अहंकार हे, घमंड हे, वही तो रावण हरे। मंदोदरी, जेकर मन दुनों डहन दौड़त हे, रामो झन छूटे, न रावणो झन छूटे। राम अउ माया जेन ह लड़त हे ना, वही तो मंदोदरी गा। ये सब हमरे जीवन में हावे भाई। आज माता सीता हे तौन रोवत रहे, रो रो के परमात्मा राम ल सुरता कर कर के कथे गा। तोरे सुरता ह आथे राम, मन म समाथे राम, आजा सैया मोर, देखे बिना तरसे नैना रामा मोर, मन म मूरतिया बसै सैया तोर, देखे बिना तरसे नैना रामा मोर। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। वास्तव में भैया, भगवान हा, यदि रावण हा नहीं होतिस ना, त राम ला आए के भी आवश्यकता नहीं पड़े रहतिस। तो एक कारण भगवान राम ला यहाँ आए के, रावण भी बहुत बड़े कारण होथे। रावण नहीं होते तो श्री राम नहीं आते। रावण नहीं होते तो श्री राम नहीं आते, सबरी के जूठे बेर श्री राम नहीं खाते। सीता हरण नहीं होते तो लंका नहीं जलता, और श्री राम नहीं आते तो रावण नहीं मरता, रावण नहीं मरता, रावण नहीं मरता। बजाव न दाई हो ताली हो, ढोटक गे कइसे? अब रावण हा, यदि भगवान राम नहीं आतिस लंका में, वो तो जानत हे, यदि वो नर है या नारायण हो। रामायण में चार प्रकार के विशेष भक्त बताए हे, आप सब जानथा। पहला हे अटपटे भक्त, केवट महाराज, अटपटा भक्त, भगवान आगू म हावय अउ भगवान से अटपटे वार्तालाप होए हावय केवट अउ राम प्रसंग में। तो केवट हे अटपटे भक्त में गिनती हे। दूसरा हे सुग्रीव महाराज, लटपटे भक्त। लटपट में भगवान के भक्त बनिस। काबर? शर्त रखे रहय, जे ह बाली ल मारही ना, बाली ल अलवा जलवा ह मार नहीं सके। काबर? बाली के आगू में जे जाही, तो आधा ताकत ह बाली में समा जाही, त कहाँ कोनो मार सकथे? त राम भगवान कहि दे रहय, सुग्रीव, तोर भाई बाली ल मैं मारहूँ कहि दे रहय। विश्वासे नहीं होवत रहय ओला, कइसे मारही अइसे कहिके। त लटपट में सुग्रीव ह तन ओकर भक्त बनिस। ओकर बाद आथे तीसरा नंबर के भक्त, झटपटे भक्त, महाराज विभीषण। जे अभी कथा प्रसंग में चलत हे, वो महाराज विभीषण हे तौन, जैसे ही हनुमान जी ब्राह्मण के वेश में जब लंका में पहुंचिस, ओला देखिस तहन वो झटपट में नहीं, अब भक्त भगवान मोला मिल जाही। झटपट में वो हा अपन भक्त बन गे राम के। ओकर बाद अंतिम आथे खटपटे भक्त। खटपट मतलब लड़ाई झगड़ा। रावण हा हार नहीं मानिस। अंत में युद्ध होइस, लड़ाई झगड़ा होइस। लक्ष्मण ह जाके ओकर करा राजनीति सिखिस दाई हो, अतेक बड़ा विद्वान तको हरे, पंडित हरे, प्रख्यात। नानमुन नो हे रावण ह, सब जानथे, सबो पुराण ल जानथे, वेद के ज्ञाता रिहिस। अंतिम समय में लक्ष्मण ल कथे, लखन लाल, जा, तुम्हारे भाई को बुला ला, अंतिम समय में मैं उसका दर्शन करना चाहता हूँ। भगवान राम रावण के पास में आइस अउ राम के दर्शन करके भगवान राम हे तोनो ल तार दिस। अइसे होथे। तो आज उही रावण हे तोन भैया, अपन भाई ला, विभीषण महाराज ला चेतावनी देवत हे, तू यहाँ सभा से हट जा नालायक, नहीं तो तेरा वध हो जाएगा, तेरा हत्या हो जाएगा। मम पुर बसि तपसिन पर प्रीति, अउ सठ मिलि जाय तिन्हु कहु नीति। अस कहि कीन्हसि चरण प्रहारा, अउ अनुज गहे पद बारहि बार। ये प्रकार से रावण भैया गुस्सा में आगे, क्रोध में आगे। जे व्यक्ति क्रोध में आइस ना, क्रोध हा आगी के समान हरे दाई हो। क्रोध हा आगी के समान हरे, आगी हा कोई ल नहीं देखे। ये लइका ए, ये सियान ए, ये अंधरा ए, ये आँखी वाला ए, आगी करा जे जाही ना, वो भुंजाही। कोनो रहय, वो नहीं चिन्हे कोनो ला। तो क्रोध ला अग्नि के समान माने गे हवय, है ना? तो रावण हे भैया, विभीषण महाराज ला, भाई विभीषण ला एक लात मारिस, चल हट जा यहाँ से, अब यहाँ रहना तेरा उचित नहीं है। और जब विभीषण महाराज भैया, जइसे लात मारिस, जइसे विभीषण वहां से लंका से गिस ना, लंका के पतन शुरू हो गे। बोलो राजा रामचंद्र की जय। पीला बत्ती संकेत करत हे भैया, 5 मिनट शेष कहिके, तो आओ एक सुंदर भजन सुनथन। बोले लखन सिया रामचंद्र की जय। अवधपुरी ह सुन्ना लागे, प्रभु राम जी के याद में। माता कौशल्या अचेत पड़े हे अपन बेटा के ध्यान में। आज माता कौशल्या हे तौन परमात्मा राम ला सुरता करत रहय, "तैं कहाँ होबे बेटा? तैं कोन जगह म लुकाए होबे राम? तैं कोन जंगल झाड़ी म भटकत होबे बेटा?" अइसे कहिके माता कौशल्या हे तौन परमात्मा राम ला सुरता करत रहय गा। सोचत सोचत तन सुखा गे, आगी अंगरा कस चकोरत हे। तोर सुरता म बेटा राम दुखियारिन दाई रोवत हे, दुखियारिन दाई रोवत हे। तोला देखे बिना मोर हीरा, पेड़ के पत्ता घलो नइ डोलत हे। पशु पक्षी ला कोन कहे बेटा, मिट्ठू घलो नइ बोलत हे, मिट्ठू घलो नइ बोलत हे। कति रस्ता म भटकत होबे, कोन भगत के राज में, तोर देखइया कोन होही बेटा, ए दुनिया ए संसार में, ए दुनिया ए संसार में। जनम देहों तोला बेटा, सहे हवों मैं पीरा रे, कहाँ निकल गेस मोला छोड़ के, मोर अभागिन के हीरा रे, मोर अभागिन के हीरा रे। हिरदय नइ सहावत हे, अब जीना मुश्किल होगे, तोर मया के याद म बेटा, अब डारा पाना मन सोगे। मोर प्राण के अधारा बेटा, कइसे तोला मैं पाहूँ रे, तोर बिना मोर नाव डूबत हे, अब जिनगी कइसे बिताहूँ रे, अब जिनगी कइसे बिताहूँ रे। कोरा मोर सुन्ना होगे, होगे अंगना दुवार, कोन जगह म पाहूँ बेटा, मोर जिनगी होगे खुवार, मोर जिनगी होगे खुवार। जल्दी लहुट के आजा हीरा, नइ हे मोर चिन्हारी, तन सुखागे लकड़ी जइसे, अयोध्या होगे अंधियारी, अयोध्या होगे अंधियारी। आज माता कौशल्या रोवत रहय, घर के अंगना म बइठे रहय, "तैं कहाँ होबे बेटा राम?" कहिके रो रो के आंसू बोहावत रहय गा, अउ कथे गा, तोला कोन बने खोजंव बेटा रे, मोरे सुरता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजंव, तोला कोन बने खोजंव बेटा रे, मोरे सुरता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजंव। तोला कोन बने खोजंव बेटा रे, मोरे सुरता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजंव। तोला कोन बने खोजंव बेटा रे, मोरे सुरता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजंव। तोला कोन बने खोजंव बेटा रे, मोरे सुरता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजंव। तोला कोन बने खोजंव बेटा रे, मोरे सुरता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजंव। जोहत जोहत जोजन भइगे, नैन तरसी गे भारी। कोन बइरी ह तोला बिलमाए, बहवत आंसू के धारी। जोहत जोहत जोजन भइगे, नैन तरसी गे भारी। कोन बइरी ह तोला बिलमाए, बहवत आंसू के धारी। होगेंव बिनिया धार कस बेटा रे, तोला कहाँ पाहूँ मोरे हीरा रे, तोला कोन बने खोजंव। होगे बिन आधार कस बेटा रे, तोला कहाँ पाहूँ मोरे हीरा रे, तोला कोन बने खोजँव। तोला कोन बने खोजँव बेटा रे, मोरे सुनता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजँव। तोला कोन बने खोजँव बेटा रे, मोरे सुनता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजँव। रोवत रोवत आँखी सुखा गे, मन मोर हो गे अगेर। मोर जीवन खुआर हो गे, उखनथे मोरे शरीर। रोवत रोवत आँखी सुखा गे, मन मोर हो गे अगेर। मोर जीवन खुआर हो गे, उखनथे मोरे शरीर। झपा गे कोन कपटी बिगड़िया रे, मोर सुध ह जागे बेटा रे, तोला कोन बने खोजँव। झपा गे कोन कपटी बिगड़िया रे, मोर सुध ह जागे बेटा रे, तोला कोन बने खोजँव। तोला कोन बने खोजँव बेटा रे, मोर सुनता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजँव। तोला कोन बने खोजँव हीरा रे, मोर सुनता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजँव। अब के आही, तब के आही, मीठ मीठ बेटा गोठियाही। तोरी पीरित के मया ह बेटा, गठरी कसे मोठियाही। अब के आही, तब के आही, मीठ मीठ बेटा गोठियाही। तोर पीरित के मया ह बेटा, गठरी कसे मोठियाही। मोर भाग जगा दे बेटा रे, मोर नैना रोवत हीरा रे, तोला कोन बने खोजँव। मोर भाग जगा दे बेटा रे, मोर नैना रोवत हीरा रे, तोला कोन बने खोजँव। तोला कोन बने खोजँव बेटा रे, मोर नैना रोवत हीरा रे, तोला कोन बने खोजँव। तोला कोन बने खोजँव बेटा रे, मोर सुनता भुला गे संवरिया रे, तोला कोन बने खोजँव। मोर कर दे अंजोर हीरा, कर दे अंजोर। मोला कर दे अंजोर बेटा, कर दे अंजोर। मोर जिनगी खुआर हो गे हीरा, कर दे अंजोर। मोर जिनगी खुआर हो गे बेटा, कर दे अंजोर। मोला कर दे अंजोर हीरा, कर दे अंजोर। आके कर दे अंजोर बेटा, कर दे अंजोर। मोर जीवन खुआर हो गे हीरा, कर दे अंजोर। मोर जिनगी खुआर हो गे बेटा, कर दे अंजोर। मोर जीवन खुआर हो गे हीरा, कर दे अंजोर। लखन सिया रामचंद्र शंकर हरि।